जय श्री राम, सीताराम, राधे राधे भैया लोगन सबके नमस्कार बा। रात्रि के समय बा आयल बानी हमन के जो गंगा मैया के दर्शन करे, स्नान करे मेला में। और कितना अच्छा लगता, बड़ा सुंदर लगता। यहाँ के दृश्य जौन है बहुत बढ़िया बा। देखल जा मेला में इतनी भीड़ बा, इतनी जनता बाड़ी। ये देखी गंगा जी के तीरे का नजारा कितना अच्छा लगा था। लोग बाग, फूल और ठंडी तो एकदम चरम सीमा पे बा। ठंडा बहुत बा, लेकिन जो न बहुत आनंद आवता मेला में। बहुत अच्छा लगा था। हर हर महादेव जी।